जी शहजादकोट में स्मॉल ट्रेड यूनियन जे अॻुवाणनि ऐं वापारियुनि तरफ़ां बदअमनीअ जे वधंदड़ वाक़िअनि ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो करे प्रेस क्लब समेत शहर जे मुख़्तलिफ़ रस्तनि तां मार्च कंदा, खपे खपे अमन खपे जा नारा हणंदा कोडू मोडू चौस ते पहुची टेंट लॻाए अलामती बुख हड़ताल कई। इन मौक़े ते ट्रेड यूनियन जे अॻुवाणनि गुलहसन मरी, सरदार ब्रोही, अनिल कुमार, रमेश कुमार ऐं ॿियनि चयो त हथ वठी शहजादकोट में बदअमनी कई पई वञे। हिननि चयो त बदअमनी जे वधंदड़ वाक़िअनि ऐं मुख़्तलिफ़ वापारियुनि खां फुरलुट खां पोइ वापारी सख़्तु परेशान आहिनि। हिननि घुर कई त बदअमनी जो ख़ात्मो आणे शहर में अमन अमान क़ाइमु कयो वञे। साले खोसो इबरत न्यूज़ शहजादकोट।